दिल जे पुरजोश दिलासन ते हलिया आयासीं, दिल जे पुरजोश दिलासन ते हलिया आयासीं, असीं नीह वारनि जे न्यापनि ते हलिया आयासीं। न हलियो ज़ोर कंहिंजो असां ते, असीं सूंह वारनि जे सिक भरे सॾड़नि ते हलिया आयासीं। सभिनी सिंधियुनि खे सिंधु सर्किल अहमदाबाद हिन सुहिणे ॾींहं जो होलीअ हांडे जूं सभिनी सिंधियुनि खे ऐं आयलनि सभिनी संगत खे, सॼी संगत खे हिन ॾींहं जूं लख लख वाधायूं। सिंधी संगीत में, सिंधी समाज में घणेई प्यारा रतन हुया, जीअं त प्रोफेसर दादाराम पंजवाणी, मास्टर चंद्र ऐं घणेई सीनियर कलाकार हुया, पर उन्हनि सभिनी मां हिकिड़ी अनमोल रतन हुई मुंहिंजी मुर्शिद कुमारी दीदी भगवंती नावाणी, सिंधियुनि जी कोयल कुमारी दीदी भगवंती नावाणी। हिकिड़ी ज़ोरदार तारीफ़ मुंहिंजी न गुरुअ लाइ। उन्हनि जा घणेई गीत कलाम, लाॾा दो गाना, साखियूं, पंजरा, कलाम, पर उन्हनि सभिनी मां हिकिड़ी अनमोल शइ दीदी ॻाए अमर थी वई। गुरु नानक देव जी सुखनि जी मणी सुखमणीअ खां शुरूआत कयां थी, उन खां पोइ उन्हनि जा कलाम ऐं सिंध जे विरहाङे जो हिकिड़ो नओं पेशकी कंदसि। आद गुरुअ खे जग गुर खे प्रणाम, सतगुर श्री गुरुदेव खे नमस्कार मुदाम। सुमरण कर तू, सुमरण सां सुख पाईंदे, सुमरण कर तू, सुमरण सां कुल कष्ट कलेश मिटाईंदे। सुमिरण कर तू हिक साहिब जो, जेको जगत खन्यारो के उन जो सुमिरण कन था सहसे लालन वारो। शास्त्र के सुमृतियूं परंदा हो, शास्त्र के सुमृतियूं परंदा ॾिसंदा वेद पुराण खणी। सभिनी जो तत हिकिड़ो आहे, जेको आहे पाण धणी। हिकिड़ो पल जो ओम अहद खे हिरद साण हटाए थो, उन जी महिमा ॻाए न सघबी ऊचे
कष्ट मिटाएंगे। सुमिरन कर तू सुमिरन साथो, साध संगत जो संग मिले। नाम जे रंग में रंग जीवेंगे, नानक उत थो रंग मिले। नानक उत थो रंग मिले, नानक उत थो रंग मिले। बोल गुरु नानक देव की।